उजर एगो करिया राजा पकड़िया की अरे तारा के कबे खोजत नहीं हम घर में के खाए देबू तू दिन टेलुआ के लेके बैठल बाड़ू जाई हमर दिमाग मत रहे खराब करी ठीक बनऊ जाके और माई दिन भर घूमत अड़ी आओ तनी जी खाना मांगे अरे तो के करा से खाए मांगल जी मेहरारू से ना मांगल जी तो के करा से मांगल खाना नहीं की बनैले लइका खिला तबे नु खाना खियाईबे आ जाके और माई दिन भर घूमत अड़ी खाना बना के दी द बबुआ के जा खाना बनावो तब नहीं खूब बनैले तो तारा कबे ला भूख लागल तनी बजा के बना देला तो माई के अब तो औरी हम रउआ के भोज बना के देतन खाए के हां जात नहीं वैसे ही नून भात बनाई चुपचाप खाई कुछो बनावो दादा तारा के हारे मानते तू मारे भात बना ना दो हां जात नहीं हां जा चुप रे दिन टोलिया ते तो और एकदम औता के धैले रहत रे ई ससुर जे से जामल बता से आधा पेट खाए के क देले बिया हमरा के ना जाई का करी और तो चाय बना के खा ले अच्छा है तो खा ले जी मोरा चाहे जीएस खइला बिना हम ना और खाना बने हां कन्या ए कन्या का जी अयो बाबू कने हमके दुकान खाए के दो ना का ले खाए के जी खाना बनैले बने जी हां जाके दिन भर घूमत है कहत है कि खाना बनावे के दो 10 बज गेल तो खाना नहीं खूब बनल ना खाना नहीं बनैले मारो भात नहीं खूब ना कुछो नहीं बनैले जाई रो के खाना भूखे बड़ू हां भूखे भाई हम हूं तो भाई खाना ना बनाई हे करे के तो कम से कम दे है बचवा के चुपचाप आ जाई खाना बनाई हम खाना तो बना के ना रहुआ के दे हम खाए बनाई हां तो तब का कर दिन भर घूमा हम दिन भर लाइके खिलाई के खाना बनाई जाई बना के खाई लइका तो हम ये नहीं खिलाए तनी काहे खिलाए कुछ बनावा ना चली जाई खाना बना के अपने से खाई लोगा हम खाना ना बनाई दले जे बबुआ के बाहरी खिलावे जाई रोगा बाहर दिन भर लइका खिलावत ना कुछ ना बाई चलत है लइका ढेर खिलावे के शौक में तो जाई लइका खवा ली चलल बाड़ी ना लइका खेलैया खइल बाई जा तो जी अपन लइका खवाला खिलावे के बता जा अपन बना के खा हम खाना बना के ना दे का तू बोल देलू एक कोने का बोल देलू का हमर बेटावा के तू ही जन्मा के आई रहो ओकर ले बियाह क लेलू बताई ना बियाह हारी में हम लइका खिलाए के मन करत त बियाह के कोई बेटा पतो हो खेला करूगा के दिन भर पूरा घूमत रही है ना ए गलू हली पैतर मत रही है ना रहुआ के हम खाना बना देब हम दे हमरा के अपना करो तनी हम कम करो तनी का करो तनी हां ना हो अब तो हमनी के देह थकल तो ई लोग के न राज चली ठीक है करो तड़ो तोहरो भगवान बाल बच्चा देले बच्चे सब करब वैसने पई हां जाई हमर समय त देखब जाई तनी मड़ो भात हमरे के दे दहो हम ना दे मार भात बना के रहुआ के अपन जाके बना के खाई नहीं तो वही तो नहीं से बनवाई हम जाता ई बताओ कैसे ना हमरा के बात बोलला से करले पई हमरा के गोली मार देले रही लगन के हमर करेज पर केहू चाकू मार दिलस आज मेरे नाती पोते खिलावे के मन करता तो कह दिया हमरे के लइका हुकवावे के ऐसन त आजकल के बेटी पर तो आवत ऐसा आई लो भूख हमर पर आ गई कतना एथी से तो तनी भूख लागल कि दू कबर खाई का हम खाना खाई का जियो जाते के हम चलाइले आवे बाबू सुना तारू का जी कोने मिला खाना खा ली जाके ओकर दीदिया के है ना भागी ना बड़ा जाए के बाद आ ले रहा मैं एक थरिया हुर के गइली कोने गिरा पेटवा खाए के बवन जी त आइली ह कतै द ना हम खा ली हुर के गइली जाई सुन तू मेरा नंबर वो हमरो ऐसा माई कैसे खा जाई कैसे खा जाई कहत कि हमर बड़ी जोर से भूख लागल बा हमरा के दे द ना त हमर ससुरी में परार अटकल हमर निको दे पर कोइली एक थरिया हुर के जाई रहुआ भूखे पेट रही खाना ना बनाई समझ में आई ले आता हमार जाई ले ली नहीं मोटाई में फोंत लेखा लगा त कि रौरा के उठिए नहीं जाते जाई कैसे बोलता मर्द कैसे बोलता जी जाई उठी जावर इतना सुघर भगवान देले बाड़न बताओ तू ना ले दो काहे काम दी हम लइका के खुद परेशान बाई रउआ के बुझात नहीं खेतन छियो जाए तो देवता तोहर डिग्री बजा तने हम ले जाई ना त खाओ ना देबू ना काहे के खाना दी खाना रही तब नु देव का जी तब बबा
चले आवा तनी अभी खा बबुआ के खिलावे जाके खाना ना तनी बना देती आ तू काहे के यार वो खाना ना बनेबू खाना हम बना काबे लाइके खिलाओ तनी अभी खाया के देखाओ तनी भौजी हो दाना लाइके में खिला हां त का बउए खिलाए खातिर नु बानी हां बबुआ खिला खातिर बाबू तो दिन भर गली में पैदरा मारत आ कहत कि बबुआ के खिलावे खातिर भाई जाके खाना बनावा चुपचाप हम लाइके खिला नहीं है खाना बनाई ला के रखे चुपचाप लेके जा चल ले बतावा ना आवतारी जा कहते कि दा ना हम भौजी तारा के खिला ली लइकावा बड़ी बड़ी लइकावा खिलावे वाला आई बड़ी बड़ा लइकावा खिलावे भइल बड़ी लइकावा खिलावे एने के खा ये तो हमारे को बहाना बा देह चोरावे के बुढ़िया बना के खाते बिया अब का चाहिए वो भूखे पेट चले चल उसे का हमार पेट यार का हाजी तनी एक गिलास पानी दाना बड़ी मुंह सूखी देवत जाके लेके पिए के नहीं खे हां एक गिलास से का हो जाए की करले मांगे दे बेटा दिन भर घूमे खातिर आप नहीं खेते तू खाते अब पानी पिए खातिर अब देह दुखाला त गोड़ हाथ आहे मैं हे बाबू कर के उठल नहीं बोलता ना हो लागत कि बीपीया फिर लो हो गइल बा राउर बिपिया मर नहीं जाई बिपिया लो हो नहीं हमर कपार पर के कहां वाले ककरहट भइल बाई मर जीती त हमरा ठीक रही 2 घंटा पुअर पातर बोलत रहलु निमन बुद्धि विचार ना निकले कहां निमन बुद्धि विचार निकली जाके दिन भर देखा त गली में घूम घूम के हां मां फलाना चिल्लाने ले माई दादी ले बैठ बैठ के बतियावत रहते आ घरे आते पानी दो ना एक गिलास इनकरा के पानी कहवा ले तो दी जाके पानी अपन ले पी बटे मोरवा के हाल बटे साथ पधारी नाच के आवत रहे त अपन गोड़वा देख के जीव जवान हो जात रहे हां ई सब हम बड़ी तार खीसा आवता खीसा ढेर खीसा सिखावत और का अपन माई दादी ए बिटिया हमरा अरे गइलु वाले के तार पानी दे चलो उठो का होई का चलो उठो तनी डांस करता उठो तनी ई का को तड़ कोने अब हमरे से आ डांस दादा गोड़ दुखता नाचे के बेरी तार गोड़ ना दुखा उठो पहले उठो हम गाँव के तनी नाचत तनी एगो लगाइलु कि ना एगो ठुमका लगाओ तनी लगाओ ई का को तड़ कोने हमरे के गिलास पानी चल हम गाना गाते चुपचाप नाचो सैया मोरे बॉम्बे गइले अरे नाच रे बुढ़िया नाच जल्दी अरे बुढ़िया नाचबे यो से ना मार रुक जा जल्दी नाच जल्दी रुक जा नाच जल्दी सैया मोरे बॉम्बे गइले साड़िया पलट के देवना मुअना मरले बा चटैया पपटक के देवना मुअना मरले बा चटैया पपटक के बॉम्ब अरे नाच तन की और नाच जल्दी बॉम्बे से पियावा आइले सुतवा कुटवा कोस के अपना राखो करियाई मौगी के अपना राखो करियाई मौगी के अपना आज दादा धनिए नाचे में तार गोड़ दुखा जाता आ रोवत काहे बाड़ू हो हां रोवत काहे बाड़ू कौन तार विपद समागल बा हां कौन तार विपद समागल बा हो हां जल्दी लो कट हाय देखो बैठ गई बुढ़िया उठ जल्दी उठ जल्दी हम जब तक करेजा ठंडा ना जलू तब तक न चबाई ना कोइले बानी तहर जल्दी उठ हम का तहर बिगड़ले बानी गात ना बिगाड़े के अरे बुढ़िया उठ जल्दी ना चलो कि तू करबो ए जे ज्ञान डॉक्टर एगो उजर एगो करिया जब करिया किन दाना एगो उजर एगो करिया जब करिया किन अरे ई क्या होता है काय में इतना चल रहा है काहे ना नचवाई दिन भर घूमत तारी त नचवाई ना अच्छा हां हां की बात है से आय अरे बुढ़िया के कैसे मराता ये दादा चलो आई बाबू आई बुढ़िया के चलते खाली मराता यो दादा
बड़ी ना चलाओ तो है हमरा जी मोटू रा मामा जी आई माई चल हैं बाबा छोड़ दे। भाई के उठा दे अरे तुम्हारा पीछे मार के फॉर्मल हो गया बाबू। तारक मोह लगा तारक मोह लगा आ छोड़ दे। ये करते खाना होता है दादा खराब कर दे रे छोड़ दे। काट तुम रखिया तुम जान लियो ना देखम कि मैं ऐलान हो जान लो चलो भाई से कॉल गलती ना करो नमस्ते प्रणाम भैया हम अनुरुद्ध यादव नमस्ते प्रणाम हम कविता नयन। खदमड़ मेहरा नमस्कार प्रणाम हाल करे सभी के गोट दम जो मारते आप पीटते लोग से हैं वीडियो में हमने के संदेश देने जा अक्सर ऐसा पतो करता है लोग लेकिन ना करे के चाहिए यार बाप मातारी वो धर्म होने बाप मातारी की सेवा कोई कहीं जा ना ई सब चीज पर ध्यान रखे के चाहिए कहीं एक माई के दर्जा ना केहू पुरैले बा धरती पर हाँ। आ ना केहू पुराई। पुराई। आदमी कहेला कि जब मातारी 9 महीना अपना कोख में रह के एगो बच्चा के जन्म देवेली तो उ मातारी के दूसरा जन्म होखेला तब एगो जीव धरती पे आवेला। और हमने के वीडियो एक खातिर बने जे यदि एको मातारी के हमने के वीडियो से ओकर बाल बच्चा के अच्छा संदेश मिल जाए और सुख मिल जाए तो हमने के वीडियो बनाओ समझम जा कि सफल हो गई। बिल्कुल चलिए एक साथ दी विदाई अगला वीडियो में फिर से मिलेगा। यदि वीडियो अच्छा लगा हो तो दिल से लाइक करी कमेंट करी और ज्यादा से ज्यादा शेयर करी और चैनल पे नया बने तो चैनल को सब्सक्राइब